मटरी के रिजल्टवा सुन के हादिया धक्का धक्का करगे बाहिनी मटरी के रिजल्टवा सुन के हादिया धक्का धक्का करगे माइया दू दिन से खाना मोना ढूके थाई गे राजाबू मटरी के सुन के देहिया धक्का धक्का करे थई गे माइया सभा लोग बोले थई कि खाना माँ खाले रे छाऊरी लागे थई कि काउची कैसन रिजल्ट आते गे माइया देहिया धक्का धक्का हमार हकारे थाई गे माइया लागत कि फास्ट कैसन रिजल्ट आबाई गे माइया कैसन रिजल्ट हमार आबाई गे माइया कैसन रिजल्ट बिहार बोर्ड दे हथिन गे माइया सभा लड़की के सुन के देहिया धक्का धक्का करत गे माइया कैसन रिजल्ट दे आई गे माइया दू दिन से खाना मोना ढूके अथाई गे राजा।